ఓం శ్రీమాత్రే నమః. శ్రీ మహాలక్ష్మీదేవి నమః. వారాహిదేవి నవరాత్రులలో భాగంగా 5వ రోజు పూజ చేసుకోవడం జరిగింది. ఓం శ్రీ వారాహి దేవి నమః. ఓం శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయే. అగజానన పద్మార్కం గజాననమహర్నిశం అనేకదంతం భక్తానాం एकदन्तमुपास्महे. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा. गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिः भवतु मे सदा. पद्मपत्रा विशालाक्ष्मी पद्मकेसरवर्णनी नित्यं पद्मालया देवी सा मां पातु सरस्वती. ॐ श्री वाराहि देवी नमः. ॐ श्री वाराहि देवी नमः. ॐ गं गणपतये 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 नमः. ॐ श्री महागणपतिप्रसादं शिरसा गृह्णामि. ॐ श्री वाराहिदेव्यै नमः. ॐ श्री वाराहिदेवताप्रीत्यर्थं दीपत्वं ब्रह्मरूपोऽसि ज्योतिषां प्रभुरव्ययः. सौभाग्यं देहि पुत्रान् च सर्वान् कामान् च देहि मे. ॐ श्री वाराहिदेवता प्रीत्यर्थं सङ्कल्पं मम उपात्त समस्त दुरितक्षयद्वारा श्री वाराहिदेवता प्रीत्यर्थं सर्वेषां गोत्रोद्भवानां जीवानां क्षेमा स्थैर्या विजया अभया आयुरारोग्याैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्षचतुर्विधपुरुषार्थफलसिद्ध्यर्थं धनधान्यसमृद्ध्यर्थं इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थम् अस्मिन् देशे गोवधनिषेधार्थं गोसंरक्षणार्थं सकललोककल्याणार्थं वेदसम्प्रदायाभिवृद्ध्यर्थं धनकनकवस्तुवाहनादिसमृद्ध्यर्थं सर्वतोमुखाभिवृद्ध्यर्थं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूप वाराहि देवताम् उद्दिश्य यावत् शक्ति ध्यान आवाहनादि पूजां करिष्ये. आगमार्थान्तु देवानां गमनार्थान्तु राक्षसं कुरुगन्तारणं तत्त्वदेवताज्ञानलाञ्छनम्. ॐ श्री वाराहिदेव्यै नमः. नानबెట్టిండ్రు. ॐ श्री वाराहिदेवता प्रीत्यर्थम् अङ्गपूजप्रारम्भः. ॐ श्री वाराह्यै नमः. पादौ पूजयामि. ॐ भक्तो भद्रवनाशिन्यै नमः. गुल्फौ पूजयामि. ॐ पीठात्मिकायै नमः. जानुनीं पूजयामि.
उन्मत्तभैरवाङ्कस्तायै नमः ऊरुं पूजयामि सिंहवाहनायै नमः पूजयामि नीलस्यायै नमः नाभिं पूजयामि पञ्चम्यै नमः उदरं पूजयामि परमेश्वरवल्लभायै नमः हृदयं पूजयामि घनस्तनसमोपेतायै नमः स्तनौ पूजयामि मुसलधारिण्यै नमः भुजद्वयं पूजयामि भक्तानाम् अभयप्रदायै नमः कण्ठं पूजयामि क्रोडाननायै नमः मुखं पूजयामि सुनासिकायै नमः नासिकां पूजयामि कपिललोचनायै नमः नेत्री पूजयामि चिन्तितार्थप्रदायिन्यै नमः कर्णौ पूजयामि अशुभवारिण्यै नमः ललाटं पूजयामि वराहवदनायै नमः शिरः पूजयामि शत्रुनाशिन्यै नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि इति श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थम् अथाङ्गपूजा सम्पूर्णम्। ॐ श्रीवाराही स्तुति। नमोस्तु देवी वाराही जयैकारस्वरूपिणी जपित्वा भूमिरूपेण नमो भगवतः प्रिये जय क्रोडास्तु वाराही देवी त्वां च नमाम्यहं जय वाराही विश्वेशी मुख्यवाराही ते नमः मुख्यवाराही वन्दे त्वाम् अन्धे अन्दिनि ते नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां वाक्स्तम्भनकरे नमः नमस्तम्भिनि स्तम्भे त्वां जृम्भे जृम्भिनि ते नमः रुन्दे रुन्दिनि वन्दे त्वां नमो देवी तु मोहिनी स्वभक्तानां हि सर्वेषां सर्वकामप्रदे नमः बाह्वो हस्तम्भकरी वन्दे चित्तस्तम्भिनि ते नमः चक्षुस्तम्भिनि त्वां मुख्या स्तम्भिनि ते नमो नमः जगत्स्तम्भिनि वन्दे त्वां जिह्वास्तम्भनकारिणी स्तम्भनं कुरु शत्रूणां कुरु मे शत्रुनाशनं शीघ्रं वश्यं च कुरुते योग्ने वाचात्मिके नमः तचतुष्टयरूपे त्वां शरणं सर्वदा भजे हुमात्मिके फट्रूपेण जय आद्यानने शिवे देहि मे सकलान् कामान् वाराही जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमो नमः अनुग्रहस्तुति किं दुष्करं त्वयि मनोविषयं गतायां किं दुर्लभं त्वयि विदानुवदर्चितायां किं दुष्करं त्वयि सकृत्स्मृतिमागतायां किं दुर्जयं त्वयि कृतस्तुतिवादपुंसाम्। ॐ श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थम् अनुग्रहस्तुतिसम्पूर्णम्। ॐ श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थं द्वादशनामावलिप्रारम्भः। ॐ पञ्चम्यै नमः ॐ दण्डनाथायै नमः ॐ संकेतायै नमः ॐ समेश्वर्यै नमः ॐ समयसंकेतायै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ पौत्रिण्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ वार्ताल्यै नमः ॐ महासेनायै नमः ॐ आज्ञाचक्रेश्वर्यै नमः ॐ अरिज्ञै नमः ॐ इति श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थं द्वादशनामावली सम्पूर्णम्। ॐ श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थं धूपमाग्रपयामि। ॐ श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थं दीपं ॐ श्रीवाराहिदेवता प्रीत्यर्थं महानैवेद्यं समर्पयामि।
శ్రీ వారాహి దేవతల్లి